सेना दी उत्तरी कमान दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें आखेआ जे बन्ना पार करियै आए दे किश आतंकवादी पाकिस्तान दे रिटायर्ड फौजी, दस्सेआ अजें बी रजौरी ते पुंछ च सक्रिय न 20 थमां 25 आतंकवादी। रजौरी टाकरे च शहीद पंजें फौजियें गी लेफ्टिनेंट गवर्नर, सेना दी उत्तरी कमान दे कमांडर ते पुलस दी तरफा दित्ती गेई श्रद्धांजलि। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू च आयोजित ऑडिट सप्ताह समापन समारोह गी कीता संबोधत। पारदर्शी ते जवाबदेह शासन च योगदान लेई ऑडिट बरादरी दे जतनें दी कीती सराहना। ते डाक्टर जतेंद्र सिंह होरें आखेआ जे घरें मकानें सरबंधी नमीं टैक्नोलाजी तय करोग इंडिया एट 2047 दी शानदार इमारतें दा आकार। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न खबरां विस्तार कन्नै। उत्तरी कमान दे जीओसी इन सी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें आखेआ जे भारत च दाखल होए दे किश आतंकवादी पाकिस्तानी सेना दे रिटायर्ड फौजी न। रजौरी च वीरगति गी प्राप्त होने आह्ले पंज सैन्यकर्मियें गी श्रद्धांजलि देने मगरा ओह् अज्ज मीडिया गी संबोधत करा करदे हे। उ'नें आखेआ जे दो खतरनाक आतंकवादी दा सफाया इस अभियान च कीता गेआ ऐ ते एह्दे कन्नै पाकिस्तान दे आतंकवादी सरिस्ते गी बड्डी पछाड़ लग्गी ऐ। उ'नें आखेआ जे इस इलाके च 20-25 आतंकवादी होने दा अंदेशा ऐ ते सुरक्षाबल तौले गै मुकामी लोकें दे सैह्योग कन्नै स्थिति पर काबू पाई लैङन। लेफ्टिनेंट जनरल द्विवेदी होरें दस्सेआ जे डांगरी, कंडी ते रजौरी च मासूम लोकें दी हत्याएं च मारे गेदे आतंकवादियें दा हत्थ हा ते उं'दा खात्मा इस अभियान च शामल सुरक्षाबलें आस्तै प्राथमिकता ही। करने की कोशिश की तो कुछ ऐसे हमें मिले कि वो रिटायर्ड फौजी थे। जहां तक यहां पर जो अभी ऑपरेशंस चल रहे हैं, पाकिस्तान की कोशिश होती है, क्योंकि यहां पर लोकल रिक्रूट्स नहीं हैं और वो फॉरेन टेररिस्ट लाके यहां पे कार्रवाई करना चाहते हैं, तो इसलिए हमारी कोशिश यही है कि जितने भी फॉरेन टेररिस्ट हैं, उनका खात्मा। कालाकोट दे जंगलै च कल इक टाकरे दौरान द'ऊं खतरनाक आतंकवादियें दे मारे जाने बाद घटना आह्ली थाह्रा थमां बड़ी मती मात्रा च हथ्यार ते गोली बारूद बरामद कीता गेआ। कालाकोट च मीडिया कन्नै गल्ल करदे होई 63 राश्ट्री राइफल मुक्ख दफ्तर रजौरी दे 14 सैक्टर दे कमांडर ब्रिगेडियर सुमित पटनायक होरें दस्सेआ जे फौज ने दो AK-56 रफलां, इ'नें रफलें दियां 10 मैगजीनां ते 38 राउंड गोलियें दे अलावा विस्फोटक बी बरामद कीते। इस बारै उ'नें होर मती जानकारी दित्ती। इन्होंने अपना सर्वोच्च बलिदान दिया। ये दोनों ही टेररिस्ट फॉरेन टेररिस्ट थे, जिनमें से एक था जो कि कारी था, वो बहुत ही वांटेड टेररिस्ट था और ये यकीन में आया है कि इन्होंने पाकिस्तान और अफगानिस्तान के इलाके में इन्होंने ट्रेनिंग हासिल की है। और कारी एक आईईडी एक्सपर्ट भी है और ये बहुत ट्रेंड स्नाइपर भी है। काफी विश्वसनीय सूत्रों से ये भी पता चला है कि कारी मास्टरमाइंड था सिविलियन किलिंग्स जो कि डांगरी में हुआ था इस साल जनवरी में भी। ऑपरेशंस में भारी मात्रा में गोला बारूद, युद्ध का सामान रिकवर किया गया है। उपराज्यपाल मनोज सिन्हा, सेना दी उत्तरी कमान दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी, सेना ते पुलस दे उच्चे अधिकारियें रजौरी च बलिदान देने आह्ले पंज सैन्यकर्मियें गी अज्ज श्रद्धांजलि भेंट कीती। कैप्टन शुभम गुप्ता, कैप्टन एमवी प्रांजल, लांस नायक संजय बिष्ट ते पैरा ट्रूपर सचिन लोर हुंदे पार्थिव शरीरें गी रजौरी थमां जम्मू दे सेना अस्पताल च आंदा गेआ, जित्थै उ'नेंगी पूरे सैनिक सम्मान कन्नै श्रद्धांजलि दित्ती गेई। श्रद्धांजलि देने आह्लें च chief secretary doctor Arun Kumar Mehta, DGP RR Swain, divisional commissioner Ramesh Kumar, IGP Anant Jain ते मती गिनतरी च सेना ते पुलस दे अधिकारी ते नागरिक बी शामल हे। एह्दे शा पैह्ले जीओसी रोमियो फोर्सेस रजौरी दे केईं दूए सीनियर सेना अधिकारियें रजौरी च शहीद होने आह्लें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते फुल्ल अर्पित कीते। मगरा शहीदें दे पार्थिव शरीरें गी जम्मू च श्रद्धांजलि समारोह आस्तै आंदा गेआ। पुंछ दे बसनीक शहीद हवलदार अब्दुल मजीद दा श्रद्धांजलि समारोह पुंछ च होआ। कल होए दे इस टाकरे च दो आतंकवादी मारे गे हे, जिंदे च आतंकवादी संगठन लश्करे तैयबा दा अफगानिस्तान च सिखलाई याफ्ता इक सिरे दा कमांडर बी शामल हा। पुंछ च शहीद हवलदार अब्दुल मजीद होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती गेई। श्रद्धांजलि समारोह च सेना दे अधिकारियें, बीजेपी प्रधान रविंदर रैना, पुंछ दे डिप्टी कमिशनर, एसएसपी ते होरनें हिस्सा लैता। पुरानी पुंछ दे सेना हेलीपैड थाह्र शहीद गी गेस्ट ऑफ ऑनर दित्ता गेआ। मगरा शहीद दे पार्थिव शरीर गी ओह्दे जद्दी ग्रां अजोड़ च अखीरी रस्में लेई भेजी दित्ता गेआ, जित्थै ज्हारें दी गिनतरी च मुकामी लोकें रजौरी टाकरे च बलिदान देने आह्लें गी श्रद्धांजलि भेंट कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें अज्ज जम्मू दे कन्वेंशन सेंटर च आयोजित ऑडिट सप्ताह प्रोग्रामें दे समापन समारोह गी संबोधित कीता। अपने भाषण च लेफ्टिनेंट गवर्नर होरें पारदर्शी ते जवाबदेह शासन लेई कीते गेदे जतनें लेई ऑडिट बरादरी दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे हफ्ता भर चले दे ऑडिट दिवस समारोह च राष्ट्र दी शासन प्रणाली गी आकार देने ते सुशासन च ऑडिट बरादरी दी तरफा दित्ते गेदे योगदान दी इक झलक दिक्खने गी लब्भी। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ, लोक ऑडिट इस गल्लै गी यकीनी बनांदा ऐ जे इक रपेआ विकास दी कतार दे खीर च खड़ोते दे लोकें दी भलाई लेई खर्च कीता जा। समारोह च लेफ्टिनेंट गवर्नर डिजिटल प्रक्रिया शुरू करने ते ई-शासन दे कारण कारोबार ते प्रशासन च होआ करदे म्हत्तवपूर्ण बदलाऽ दा जिकर कीता। उ'नें आखेआ जे इस बदलाऽ ने ऑडिट बरादरी सामनै नमीं चुनौतियें ते मौकें गी रक्खेआ ऐ ते सूचना टैक्नोलाजी आह्ली बवस्था दी सुरक्षा पासै खास ध्यान दित्ता जा। आजादी के पश्चात देश के नीति निर्माता संविधान की रचना जब कर रहे थे, तो उनका स्पष्ट मत था, महालेखाकार लोकतांत्रिक प्रक्रियाओं में सबसे महत्वपूर्ण ऑफिसर होगा। उत्तराखंड दी सिलक्यारा सुरंग च फसे दे 41 मजूर कर्मियें गी बाहर कड्ढने आस्तै सुरंग च 800 मिलीमीटर व्यास आह्ली पाइप लाने दा कम्म युद्ध स्तर पर जारी ऐ। सुरंग दे डिग्गे दे हिस्से च लंघने दे बाद एह् पाइप अंदर फसे दे मजूर कर्मियें तोड़ी पुज्जी जाग ते एह्दे राहें उ'नेंगी बाहर कड्ढी लैता जाग। मेद कीती जा करदी ऐ जे जेकर मशीन दे रस्ते च कोई रुकावट नेईं आई तां अज्ज सं'ञा तोड़ी सभनें मजूर कर्मियें गी बाहर कड्ढी लैता जाग। इस कार्रवाई गी तेजी कन्नै पूरा करने ताईं ONGC, SJVNL, RVNL, NHIDCL ते THDC गी खास जिम्मेदारियां सौंपियां गेदियां न। तुआईं उत्तराखंड दे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी होर पिछले द'ऊं ध्याड़ें थमां उत्तरकाशी च मौजूद न ते ओह् लगातार बचाऽ कार्रवाइयें दा जायजा लै करदे न। इस्सै चाल्ली अंदर फसे दे मजूर कर्मियें दे नाते रिश्तेदार बी घटना आह्ली थाह्रा पर मौजूद न ते उ'नें इस बारै केंद्र ते प्रदेश सरकार आसेआ कीते जा करदे जतनें पर संदोख प्रगट कीता। साइंस ते टैक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे घरें मकानें दे निर्माण सरबंधी नमीं टैक्नोलाजी इंडिया एट 2047 दी शानदार इमारतें गी आकार देग, जिसलै भारत अपनी स्वतंत्रता दे 100 ब'रे मनाग। नमीं दिल्ली च टैक्नोलाजी ट्रांसफर मेले गी संबोधित करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्री भवन शोध संस्थान ने विश्व स्तर दी ते अति आधुनिक भवन निर्माण टैक्नोलाजियें गी विकसित कीता ऐ, जेह्ड़ियां ना सिर्फ गतिशील न ते मौसम सहयोगी न, सगुआं वैश्विक पर्यावरण मानकें पर बी पूरियां उतरदियां न। केंद्री मंत्री होरें आखेआ ऐ जे घरें मकानें दे निर्माण खेतर गी अज्ज जिनें चुनौतियें दा सामना करना पवा 'रदा ऐ, ओह् बहुमुखी न ते उंदे च घट्ट लागत, स्थिरता, आपदाएं दा मुकाबला करने ते ऊर्जा दी बचत करने आह्ले मामले शामल न। उ'आं उ'नें भरोसा जताया जे अज्ज जेह्ड़ी म्हारत ते ज्ञान असेंगी हासल ऐ, ओह्दे कन्नै इ'नें चुनौतियें दा मुकाबला करदे होई भविक्ख च हर मनुक्खै लेई सुरक्षित, आरामदेह ते घट्ट लागत आह्ले घरें मकानें दा निर्माण संभव होई जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्क हून गुलामी दी मानसिकता थमां बाहर आई गेआ ऐ ते भारत पंच प्रण गी अपनाइयै गर्व दी भावना कन्नै अपनी विरासत पासै अग्गें बधा करदा ऐ। प्रधानमंत्री होर कल सं'ञा उत्तर प्रदेश दी मथुरा थाह्रा पर संत मीराबाई जन्मोत्सव गी संबोधित करा करदे हे। इस समारोह दा आयोजन संत मीराबाई हुंदी 525मीं जयंती दे सिलसिले च कीता गेआ हा। उंदियें शिक्षाएं गी चेता करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे उ'नें बड़ी सरल भाशा च असेंगी समर्पण ते आध्यात्मिकता दी शिक्षा दित्ती। इस समारोह दौरान प्रधानमंत्री होरें उंदे सम्मान च इक यादगिरी डाक टिकट ते 525 रपेऽ दा सिक्का जारी कीता। ये उत्सव नर और नारायण में, जीव और शिव में, भक्त और भगवान में अभेद मानने वाले विचार का भी उत्सव है। श्री गुरु तेग बहादुर हुंदे अज्ज शहीदी दिवस उप्पर उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती जा करदी ऐ। सिक्खें दे नौमें गुरु श्री तेग बहादुर होर न्यांऽ दी खातर मुगलें दे खलाफ उट्ठी खड़ोते ते 1675 च औरंगजेब दे हुकम पर उ'नेंगी मौत दी सजा दित्ती गेई। गुरु होरें अपने शिक्षें गी एह् सखाया जे अपने प्राणें दा बलिदान करियै बी कमजोर मनुक्खा दी रक्षा करो। उ'नें लालच गी छोड़ने ते आध्यात्मिकता दी बत्त अपनाने पर बी जोर पाया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें शहीदी दिवस पर गुरु तेग बहादुर होरें गी श्रद्धांजलि अर्पत कीती। अपने इक सनेहे च राष्ट्रपति होरें आखेआ जे गुरु होरें मनुक्खी मुल्लें ते अधिकारें दी सुरक्षा लेई बलिदान देई दित्ता। उ'नें आखेआ जे उंदी शिक्षा असेंगी मनुक्खता दी सेवा करना ते सभनें च एकता गी बढ़ावा देने लेई प्रेरित करदी ऐ। राष्ट्रपति होरें मेद बन्नी ऐ जे उंदी शिक्षा असें सभनें च राष्ट्रीयता दी भावना पैदा करोग। केंद्री पशुपालन ते डेयरिंग दे मंत्री पुरुषोत्तम रूपाला होरें तारें गुवाहाटी, असम च राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार 2023 प्रदान करङन। राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार पशुपालन ते डेयरी आह्ले सैक्टर च सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कारें च शामल न। गुवाहाटी च पुरस्कार वितरण समारोह राष्ट्रीय दुग्ध दिवस समारोह 2023 दे मौके पर कराया जा करदा ऐ। भारत दी अर्थव्यवस्था च पशुपालन खेतर बड़ा म्हत्तव रखदा ऐ, जेह्ड़ा कृषि ते कृषि कन्नै जुड़े दे खेतरें दा इक तिहाई ऐ ते 8 फीसद शा मती सालाना विकास दर कन्नै बधा'रदा ऐ। देश च पशुपालन, डेयरी उद्योग ते मच्छी पालन गतिविधियें दी लोकें, करसानें ते महिलाएं दी आमदनी च बड़ी बड्डी भूमिका ऐ ते करोड़ें लोकें गी सस्ती ते पौष्टिक खुराक उपलब्ध कराने च बी एह्दा योगदान ऐ। रियासी जिला रोजगार ते कौंसलिंग केंद्र आसेआ अज्ज इक रोजगार मेला लोआया गेआ, जेह्दे च नौकरी दे इच्छुक बेरोजगार नौजवानें दे मौके पर इंटरव्यू लैते गे। सरकारी विभागें आसेआ सूचना ते सलाह मशवरे आस्तै स्टाल बी लाए गेदे हे। डिप्टी कमिशनर विशेष पाल महाजन होरें मेले दा उद्घाटन कीता ते इंप्लायर, सरकारी विभागें ते नौजवानें कन्नै गल्लबात कीती। उ'नें स्वयं रोजगार पैदा करने पर बी जोर पाया। अज्ज जि'नें मेदवारें दे इंटरव्यू लैते गे, उं'दे चा ताले गेदे नौजवानें गी मगरा नौकरी आस्तै सद्देआ गेआ। वो मिलके एक तैयारी करें, एक जागरूकता लाएं, एंटरप्रेन्योरशिप की तरफ जाएंगे, खुद काम शुरू करेंगे और लोगों को भी उसमें अज्ज जम्मू मुट्ठी च रिलीफ कमिशनर हुंदे दफ्तर दी तरफा विस्थापित कश्मीरी लोकें लेई मतदाता पंछान पत्र तकसीम करने आस्तै इक खास कैंप लाया गेआ। अज्जै दे इस कैंप च अनंतनाग, कुलगाम ते शोपियां दे रौह्ने आह्ले तकरीबन 4000 विस्थापितें गी मतदाता पंछान पत्र दित्ते गे। इ'नें खेतरें दे कुल 10,000 लोकें दे मतदाता पंछान पत्र बनाए गेदे न। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई रिलीफ कमिशनर मैह्कमे दे तहसीलदार राहुल कुमार होरें दस्सेआ जे बड़े चिरें थमां चलदी आवा करदी एह् मंग पूरी होने कन्नै कश्मीरी पंडितें गी वोट पाने च सौख होई जाग। तो इस बार जो हमारा, मतलब, रिलीफ ऑर्गेनाइजेशन की तरफ से डायरेक्ट जो है कश्मीर से हमारे पास ही आए कार्ड डिस्ट्रीब्यूशन के लिए, तो काफ़ी माइग्रेंट को इससे फ़ायदा। सांबा दे कृषि विज्ञान केंद्र आसेआ अज्ज मुट्टे अनाजें बारै जानकारी देने लेई सफलता कन्नै कार्यक्रम कराया गेआ। एह्दे जिले दे बक्ख-बक्ख ग्राएं दे केईं करसानें हिस्सा लैता। कृषि विज्ञान केंद्र सांबा दे मुक्ख विज्ञानिक ते अध्यक्ष डाक्टर संजय खजूरिया होरें जिले दे कंढी इलाके च मुट्टे अनाजें दी राई-बाई करने दे फायदे ते बरखा पर निर्भर जमीनें च इस खेती च सौख बारै जानकारी दित्ती। साढ़े सांबा संवाददाता दी इक रिपोर्ट। ये बहुत ही पौष्टिक हैं। यही हमारे माननीय प्रधानमंत्री जी का सपना भी है कि हमारे जो किसान हैं, उनकी आमदन में बढ़ोतरी हो। तो उनकी आमदन में बढ़ोतरी के लिए एक ये बहुत बड़ा साधन है। कृषि विज्ञान केंद्र सांबा ने ये साबित कर दिया कि मिलेट क्रॉप जिला सांबा में भी इसकी भरपूर पैदावार हो सकती है और किसानों को इसका लाभ पहुंच सकता है। दूरदर्शन समाचार के लिए सांबा से मैं सतपाल शर्मा। उधमपुर च ट्रैफिक पुलस दी तरफा लोकें गी ट्रैफिक कनूनें दी जानकारी देने ते उंदी खिलाफवर्जी कन्नै होने आह्ले नुकसान बारै जानकारी देने आस्तै इक खास मुहिम शुरू कीती गेई ऐ। एह्दे तैह्त अज्ज जखैनी चैक च जरनैली शिड़का पर लग्गने आह्ली बस्सें च जागरूकता पैदा करने आह्ले इश्तेहार लाए गे, जिंदे पर आपदा दे मौके मदाद लेई जरूरी हैल्पलाइन नंबर बी दर्शाए गेदे न। जरनैली सिड़का पर उधमपुर रेंज दे ट्रैफिक डीएसपी अरुण जम्वाल होरें दस्सेआ जे ओवरलोडिंग, तेज रफ्तार गी रोकने लेई एह् इक कोशश ऐ तां जे सड़क दुर्घटनाएं गी घट्ट करियै मुसाफरें दी सुरक्षा गी यकीनी बनाया जाई सकै। इन नंबरों पे कॉल करके उसकी कंप्लेंट कर सकते हैं। संजीवनी शारदा केंद्र आनंद नगर बोड़ी जम्मू आसेआ अज्ज इक वर्चुअल मीटिंग दा आयोजन कीता गेआ, जेह्दा विशे हा इसलै दी राश्ट्री परिस्थिति च नौजवानें दी भूमिका। प्रसिद्ध इतिहासकार पद्म श्री डाक्टर के एन पंडिता होरें वर्चुअल मीटिंग दी अध्यक्षता कीती। उ'नें समुदाय दी महान समाजी ते धार्मिक हस्तियें दी उपलब्धियें ते भूमिका गी उजागर कीता। उ'नें शारदा विश्वविद्यालय दी स्थापना आस्तै रलियै जतन करने दा आह्वान कीता, की जे एह् देश लेई ते खास करियै समुदाय लेई बड़ी कारी दी साबत होग ते नौजवानें गी उं'दी जड़ें कन्नै जुड़े दे रौह्ने च मदद देग। जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें पूरे जिले दे अस्पतालें, सेह्त केंद्रें ते होर दूई थाह्रें पर कायम जन औषधि केंद्रें दे कम्मकाज दा जायजा लैता, जित्थै लोकें गी रियायती मुल्लें पर दवाइयां हासल करोआइयां जा करदियां न। डिप्टी कमिशनर होरें इ'नें केंद्रें पर दवाइयें दी बिक्री दा जायजा लैता ते उ'नें कारकें पर चर्चा कीती जिं'दे कन्नै बिक्री प्रभावत होआ करदी ऐ। उ'नें सरबंधत अफसरें पर जोर पाया जे ओह् इ'नें केंद्रें पर दवाइयें दी बिक्री गी बढ़ावा देने लेई जतन करन ते बक्ख-बक्ख दवाइयें ते उं'दे इस्तेमाल लेई डाक्टरें दी तरफा जारी सलाह बारै व्यापक रिपोर्ट मंगी। डिप्टी कमिशनर होरें सरबंधत अफसरें गी हिदायत दित्ती जे ओह् इ'नें दवाइयें दी खरीद कोला लोकें गी पूरे करने आह्ले कारणें दा पता लाइयै उ'नेंगी दूर करन। उ'नें आखेआ जे इं'दी बिक्री च बाद्धा करने लेई दुकानदारें ते लोकें गी बी प्रेरित करने दी जरूरत ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।